हो सुखराम जी महाराज ने, धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने, धिन हो, धिन हो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जाके पद रज परसता, हंस उतर जवि पार। सरणो सतगुरु दयाल को, मुख हर ले हरि नाम। नित पथ संगत साध की, आजीवन मोक्ष सुख राम। सब धरती कागज करूं, सब वन कलम कटाय। सात समुंदर सही करूं, सतगुरु गुण लिख्यो नहीं जाय। सतगुरु सुखराम जी महाराज धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान धिन हो, धिन हो, धिन। राम सभा में राम जी राम। गुरां सा री सारे वारे अवरन को कोई। गुरां सा री सारे वारे अवरन कोई। तीन लोक फिर देख्या लोई। तीन लोक फिर देख्या लोई। गुरां सा री सारे वारे अवरन कोई। गुरां सा री सारे वारे अवरन कोई। ऐसा गुरु ज्ञान बताया है साईं। ऐसा गुरु ज्ञान बताया है साईं। सहजां ही सहज मिलिया पद मांई। सहजां ही सहज मिलिया पद मांई। गुरां सा री सारे वारे अवरन कोई। गुरां सा री सारे वारे अवरन कोई। देही के मांय दिखाया देवा। देही के मांय दिखाया है चारे द्वारे अवर न कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर कोई। बिन करे पाप की घणसी आया, बिन करे पाप की घणसी आया, बिन नैणा हरि दर्शन पाया, बिन नैणा हरि दर्शन पाया। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। आप ही जोत उजाला मांही, आप ही जोत उजाला मांही। दसवें द्वार निरंजन साईं, दसवें द्वार निरंजन साईं। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। के सुख राम परम पद पाया, के सुख राम परम पद पाया, जां बिध जाय समाया, जां बिध जाय समाया। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। तीन लोक फिर देख्या कोई, तीन लोक फिर देख्या कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। गुण सरीसा रे म्हारे अवर न कोई। देखो महाराज, अपने जीवन में गुरु सतगुरु जी महाराज रो महत्व कितो है। एक सतगुरु जी महाराज ही अपनी आत्मा रो कल्याण करवा सके। तो महाराज अपना गुरु महाराज कियो, गुरां जी की सरवर अवर न कोई, तीन लोक में देख्या न कोई। ये गुरु महाराज है, सतगुरु जी महाराज है, एणे समान तीन लोक में एणी बराबरी कोई नहीं कर सके। क्यों नहीं कर सके? क्योंकि सतगुरु जी महाराज तो आपणे बिठाए, भजन कराए, छह पूरब रा न छह पश्चिम रा कवल छेदन कराए, जीते जी वो आनंद लोक, सतलोक, ब्रह्म मोक्ष, अमर लोक वटे पहुंचाई देवे। और युगों युगों तक आ जीव आत्मा भटक री है, 84 रा चक्कर में डोल री है, विने दुख बाहर निकाल न आनंद लोक में मिलाई दे। वे तीन लोक में एक सतगुरु जी महाराज ही है जो आ चीज हासिल करवा सके। जण महाराज कियो, गुरां सरीस सरवर अवर न कोई, तीन लोक में देख्या न कोई। बोले सतगुरु जी महाराज, गुरु महाराज एड़ो मने ज्ञान बतायो, कांई कियो, ऐसा गुरु ज्ञान बताया साईं, सहज ही सहज मिलाया पद मांई। सहज में ही आपां निज मन ऊं सतगुरु जी महाराज री शरण में जावां, जणे वेणी अपण माथे निज मेहर रह जाया करे। निज मेहर रेवे जणे सत शब्द आयन कंठ कमल में प्रगट रेवे और फिर वे बिठायन छह पूरब रा कमल छेदन कराए, सहज में ही आनंद लोक में, सतलोक में पहुंचाई दे। बाकी सतलोक, परम मोक्ष, आनंद लोक बहुत बड़ो कठिन है। तो बोले सहज में ही इतनी बड़ी दूरी माने तय करवा दी और इन दुख छुटकारो करवा दियो। तो इन वास्ते गुरां सरीस सरवर अवर न कोई, तीन लोक में गुरु महाराज सवाई बराबरी कोई नहीं कर सके। आगे के सतगुरु जी महाराज म्हारे देही के मांय दिखाया देवा, जीता जीता जीव कोई जीव 33 कोटि प्रकार रा देवी देवता अपणा शरीर में विराजमान, वे सब देवता रा दर्शन करवा दिया। जीता 33 कोटि प्रकार रा देवता रा दर्शन कराता कराता भी सहज में आनंद लोक में मिला दिया। कियो, देही के मांय दिखाया देवा, तीन लोक सिर निज तत भेवा। तीन लोक रे परे चौथे लोक ब्रह्मांड फोड़ ने चौथा लोक रो आनंद लोक में दिखाई दिया। इन वास्ते सतगुरु जी रा सवाई तीन लोक में वेणी बराबरी कोई नहीं कर सके। कांई कियो, बिन कर पांव गिगनसर आया, बिन नैणा हरि दर्शन पाया। चरम चक्षु परमात्मा रा दर्शन वे करवा दिया। और तो के आप ही जोत उजाला मांई, आपो आप ज्योति उजाला हीरा री बिरखा सब अपणा शरीर में वे करवाई दी। और कांई कियो, 10वें द्वार निरंजन साईं, वो निरंजन साईं परमात्मा 10वें द्वार परे वेण मिलाई दिया, वेण में अपणे मिलाई दिया। कह सुख राम परम पद पाया, जां बिछड़िया जां जीव आत्मा जठूं आई जठे वापिस भिजवा दी। इन वास्ते सतगुरु जी महाराज री बराबरी तीन लोक में कोई नहीं कर सके। तो सबूं बड़ो महत्व सतगुरु जी महाराज रो है। तो सतगुरु जी महाराज अपणे वां सतगुरु जी महाराज री पहचान करनी है, क्योंकि ओ जन्म, ओ अवसर, ओ मौको बार बार मिलने वालो नहीं है। 43,20,000 साल बाद में, चार युग बीतणा रे बाद में, 84 लाख जूणिये रो चक्कर काटणा रे बाद में आपणे मानव तन मिली है। तो अगर ई मानव तन में एक मौको मिले कि मानव तन में वा ज्ञान इंद्री है कि वा ज्ञान इंद्री अपणी काम में ले, सतगुरु जी महाराज, असली सतगुरु जी महाराज री शरण में जाए, भेद लेन भजन करन जीते जी आनंद लोक री प्राप्ति करवा सके। आपां सब जगह ओ धोखो खा जावां गुरु सतगुरु में कि भाई गुरु सही कौन सा है और गलत कौन सा है, हद में रखण वाला कौन सा है और आनंद लोक में पहुंचण वाला कौन सा, इमें आपणे नहीं मिले। तो सतगुरु जी महाराज री पहचान कांई है, वेणी परीक्षा कांई है, इन वास्ते महाराज अपणे वास्ते सतगुरु जी, सतगुरु पारख रो अंग बणाई गया कि भाई सतगुरु जी महाराज आनी आप धोखा में रह जाओ, आनी आपरी जीव आत्मा 84 में चली जा, इन वास्ते सतगुरु जी महाराज बणाणा, असली सतगुरु जी महाराज बणाणा जरूरी है। वेणी कांई परीक्षा है, तो वेणी परीक्षा आपणे सुणनी है। और अपणा सतगुरु जी अगर ई परीक्षा ज्यूं महाराज बतायो ज्यूं अगर है तो वेणे मानना है, और नहीं है तो वेणे छोड़ना है और असली सतगुरु जी महाराज री शरण में जाणो है। भेद लेन भजन करने 12 ही कंवल छेदन करने जीते जी आनंद लोक में जाणो है। तो सतगुरु जी, सतगुरु पारख रा अंग रा माध्यम महाराज आपणे कांई समझावे, आपणे प्रेम सुणनो है। सतगुरु सो सुख राम कहे, साच झूठ दे छांट, उलटा होय गढ़ पर चढ़े, सास सुरत दिस सांट। महाराज कहवे कि सतगुरु सो सुख राम कहे, साच झूठ दे छांट। सतगुरु जी महाराज वही है जो सच्ची भक्ति कौन सी है और तीन लोक री भक्ति कौन सी है, चौथा लोक री भक्ति कौन सी है, आवागमन मिटावण वाली भक्ति कौन सी है, विनो निवेड़ो करने वे पेश कर देवे। और कांई कि उल्टा होई गढ़ पर चढ़े, वे है जको भजन कर छह तो पूरब रा वे कंवल छेदन कर और छह पिछम ने उलट ने छह पिछम रा कंवल छेदन करने वे आणंद लोक में पहुंच्योड़ा है। आ सतगुरु जी महाराज री पहचान है, परीक्षा है। महाराज आगे कांई कियो कि और कांई कांई पहचान है, कांई कियो कि सायब बिन माने नहीं, ना काहू से बैर, सो सतगुरु सुखराम कहे, पहुँता त्रिगुटी सैर। महाराज के एक परमात्मा रा सवाय वे कीं ने नी माने। आपां जगह जगह देखां कि भाई वे सब जणा ने माने, सब भक्ति करे और लोग वेने सतगुरु जी महाराज बणाय दे तो वा जीव आत्मा धोखा में रह जावे। असली सतगुरु जी तो वही है कि एक परमात्मा रे सवाय वे कीं ने नी माने और ना काहू सूं बैर, दूसरी भक्तियों में भी कोई लेणो देणो नी है, वे अपनी अपनी जगह है और आ चौथा लोक री भक्ति अपनी जगह। महाराज के सो सतगुरु सुखराम के पहुंता त्रिगुटी सैर, वे त्रिगुटी ऊपर आणंद लोक में पहुंच्योड़ा है। त्रिवेणी न्यावे सदा आठ पोर रे ध्यान, सो सतगुरु सुखराम कहे, अणभै पूरण ज्ञान। महाराज के वे रोज भजन करने आठ पौर 24 घंटा वे आणंद लोक में रेवे और त्रिगुटी हूं परे रेवे। महाराज के सो सतगुरु सुखराम के अणभै पूर्ण ज्ञान, वेने पूर्ण ज्ञान, अधूरो ज्ञान नी है, तीन लोक रो ज्ञान नी, चौथा लोक रो पूरो ज्ञान है वेने, तो बोले वे सतगुरु जी है। आ सतगुरु जी परीक्षा है। आशा तृष्णा कल्पना करे कर्मा को नाश, सो सतगुरु सुखराम कहे, छाड़्यो पूरब बास। अब महाराज के वे किणूं ही आशा नी राखे, आशा तृष्णा, वे अपणो कर्मा रो नाश करे। कर्मा रो नाश कीकर रे? वे भजन करने जो भी अपणा पिछला जन्म है, प्रारब्ध है, क्रियमाण है, जिता भी है, वे कर्मा रो भजन हूं नाश करे। महाराज कहे, सो सतगुरु सुखराम के छाड़ियो पूर्व बास, यानी पूर्व बास कौन सो? यानी ओ शंख नाल और बंक नाल, ये शंख नाल और बंक नाल रो रस्तो आणंद लोक में जाणा रो। काफी जगह महाराज अठे वेणे आ लिखणा री कट क्यों नौबत आई? क्योंकि जगह जगह कुंडली जागृत कराए शंख नाल द्वारा ही चढ़ाए ने त्रिगुटी तक शब्द लियावे और बोले कि अब आपरो आणंद लोक सतलोक में आप पहुंच गया, आपरो अमर लोक रह गयो, ब्रह्म मोक्ष रह गयो। जण महाराज अठे कियो कि नहीं, शंख नाल द्वारा नहीं, शंख नाल तो उतरनो है और बंक नाल वापिस चढ़नो है। तो बोले कि सो सतगुरु सुखराम के छाड़ियो पूर्व, यानी पूर्व रो रास्तो छोड़ और पिछम रो रास्तो पकड़ने वे आणंद लोक में पहुंच्योड़ा है। वे है सतगुरु जी री पहचान है। परमेश्वर सूं रत सदा भूले सब विकार, सो सतगुरु सुखराम कहे, पहुंता दसवें द्वार। वे परमात्मा 24 घंटा लव लीन रेवे, भूले सब विकार, दूसरा विकार सब भूल जावे। विकार कौन सा? काम, क्रोध, लोभ, मोह, माया, काम, वासना, ये जितना ने सब भूलने एक परमात्मा में लव लीन रेवे। महाराज के सो सतगुरु सुखराम के पहुंचे 10वें द्वार, वे 10वें द्वार पहुंच्योड़ा है। और तो और सब बड़ी चीज देखो, सतगुरु जी महाराज री पहचान महाराज कांई बताई के दर्शन करे दीन का इण काया के माय, सो सतगुरु सुखराम कहे, दूजा कहिए नाय। महाराज के दर्शन करे दीन का, यानी दीन यानी परमात्मा रा दर्शन इण काया के अंदर करे। और आपां कांई करां, बारे भटकता फिर रिया भाई, वठे परमात्मा मिली, वठे भगवान मिली, वठे भगवान मिली, वठे भगवान कठे नी है। भगवान अपणा घट रे अंदर है। घट में अपणे सोधना पड़ी, संभालना पड़ी, वे कुण संभालाई? असली सतगुरु जी महाराज ही परमात्मा रा दर्शन करवाई। जण के दर्शन करे है दीन का इण काया के माय, सो सतगुरु सुखराम के दूजा कहिए नाय। इण काया में परमात्मा रा दर्शन करे महाराज के वे सतगुरु जी महाराज है, दूसरा नी है। और वे कांई करी, महाराज कांई कियो कि वे जन जग को तारसी, जारे आणवे परवाणा हाथ। वे सतगुरु सुखराम कही सब बातां की बात। अब आपां नाना प्रकार रा सतगुरु जी महाराज बणाई लां, अपणे सब ने यूं है भाई नुगरा नी रहणो, गुरु बणावां, तो गुरु बणाई लां, सतगुरु जी महाराज बणाई लां, पण इणी परीक्षा आपां नी करां भाई, इणी पहुंच कटाक तक है, ए कटाक तक अपणे पहुंचाई देला, अपणो आत्म कल्याण करावेला कि नी करावेला, आपां परीक्षा नी। महाराज कांई कियो कि वे ज जग कूं तारेला, कौन सा? वे जन जग कूं तारसी, जारे आणवे परवाणा हाथ। आणवे परवाणा आध्यात्मिक भाषा में आणवे परवाण केवे और आदेश अपणी भाषा में आदेश केवे। तो वे सतगुरु सुखराम के सब बातां की बात, जिने आणवे रा परवाण है, आदेश है परमात्मा रो जीवां ने तारण रो, वे सतगुरु जी जीवां ने तारे। जाकूं हरि दोवो दियो, सो जन तारे जीव। वां बिन हरि सिमरण करो, परत न मिलसी पीव। अब महाराज कांई फरमावे कि जिने परमात्मा रो आदेश रियो है, जिने दुओ रियो है, महाराज के वे ही जीवां ने, हंस रूपी आत्मा ने तारेला। महाराज के वां बिन, वाणा बिना, वेणी शरण में गया बिना, जिने आदेश नी है, आणवे री परवाणगी नी है, और आपां किणी शरण में चल्या जावां, तो महाराज केवे कि परत न मिलसी पीव, आपने कदी परमात्मा मिलने वाला नी है। तो इण वास्ते महाराज केवे कि अपणे वे ही सतगुरु जी महाराज धारण करना है, जोने आणवे री परवाणगी हाथ है, हाथ में देने परमात्मा आदेश देने मृत्युलोक में भेज्या है। आदेश कुण देवे? सतलोक में ससरु भगवान भांडल भवन में विराजमान है, वे है जको आदेश देवे वेणे कि जाओ हंस रूपी आत्मा ने भजन कराए और बी आनंद लोक में सतलोक में लेने आ जाओ। इने अपणी भाषा में आदेश, महाराज री भाषा में, आध्यात्मिक भाषा में आणवे परवाणगी। तो बोले कि जिने हरि दुओ दियो सो जन तारे जीव, वे ही जीवां ने तारेला, बाकी दूसरा नी तार सके, बाकी परमात्मा मिलने वाला नी है। बाकी आपां सतगुरु जी महाराज बणाई लावां न वे पहुंच्योड़ा नी है, वेणे आणवे री परवाणगी नी है, वेणी शरण में चले जावां तो आपां राम राम तो कर लेवां, तो अपणो आत्म कल्याण रेवण वालो नी है। बाकी अपणे फल मिल जाई, पदवी मिल जाई। तो महाराज कांई कियो कि फल पावे पदवी मिले, गरब न छूटे कोय, ओहदा बिन पोसाद रे, जां संग मोक्ष न होय। अब महाराज कांई खुलासो करियो कि आप वेणी परीक्षा नी करी सतगुरु जी महाराज री, वेणी शरण में चले गया, वेणे ओहदो नी है परमात्मा रो, ससरु भगवान रो, तो बोले के गर्भ न छूटे कोई, आपरो गर्भवास छुटकारो पावण वालो नी है। आपने घणा ही भक्ति कर लिया हो तो आप फल मिल जाई, पदवी मिल जाई, परंतु वो गर्भवास रो छुटकारो नी मिले। के ओहदा बिना पोसाद रे, क्यों नी मिले? फल इज क्यों मिली? क्योंकि जिने आपां धारण करियोड़ा वेणे परमात्मा हूँ ससरु भगवान रो ओहदो नी है, आदेश नी है। जण के ओहदा बिना पोसाद रे, जां संग मोक्ष न होय, विने साथे पूरी जिंदगी, वेणे साथे आप पूरी जिंदगी बिताई दो, वे केवे ज्यूं भक्ति कर लो, परंतु अपणे मोक्ष री प्राप्ति नी रेवे। क्यों नी रेवे? क्योंकि वेणे आणवे री परवानगी नी है, आदेश नी है जीवां ने तारणा रो। तो अपणे भी जिने आणवे री परवानगी है, वेणे सतगुरु जी महाराज धारण करना है, वेणी शरण में जान भेद लेन भजन करने आनंद लोक में जाणो है और वेणे ससरु भगवान नूं मिलणो है, वेणो आशीर्वाद लेणो है। महाराज कियो कि सत स्वरूप मिलण को सत है, ओ प्रेम नेम बिना भारी है। सत्य भक्ति आ ईज है कि ससरु भगवान नूं मिलणो है। सुणजो सब साची कहूँ, इण में फेर न फार, भजन किया ही तारसी, साचा जन की लार। महाराज केवे के सब सुण लीजो, सब संसार वाला सुणो, मैं साची साची बात बताई रियो हूँ। कांई कि इणमें फेर न फार, इणमें कोई झूठ चाट नी है। भजन किया ही तारसी, एक तो अपणे भजन करनो पड़ी, खूब भजन करनो पड़ी, महाराज री भक्ति करनी पड़ी। और दूसरो कांई, खाली आपां देखां भजन कर लेवां अपणी मोक्ष रे जी, मोक्ष आज रेवे ने कोई काल रवे। क्यों कि साचा जन की लार, साचा जन जो असली सतगुरु जी महाराज है, वेणे साथे रेने, वेणी शरण में जाए और आपां खूब भजन करां, जणे अपणो आत्म कल्याण रे। जणे महाराज कियो, भजन कियां ही तारसी साचा जन की लार। महाराज कांई कियो, और कांई कियो कि साचा सतगुरु संत वे उलट चढ़े आकाश, जन सुखिया अणबेगणी ध्यान त्रिगुटी वास। महाराज के साचा सतगुरु संत वे है जो उलट चढ़े आकाश, जो उलटन आकाश में ब्रह्मांड फोड़ने चढ़ियोड़ा है। महाराज के जन सुखिया अणबेगणी ध्यान त्रिगुटी वास, वेणो ध्यान त्रिगुटी बारे आनंद लोक में है। 24 घंटा वेणो ब्रह्मांड ऊपर ध्यान रवे, वे साचा सतगुरु है। अणबे कागज लाविया ब्रह्म देश सूं जाय, सो तारे सुखराम कहे जग में जीव अनंत। अब महाराज केवे के अणबे कागज लाविया, अणबे रो कागज कठूं लावणो? कठूं कठी कोर्ट कचेड़ी हूं कागज नी लावणो, कठूं मजिस्ट्रेट कलेक्टर कनूं नी लावणो, के ब्रह्म देश हूं, आनंद लोक हूं, सत लोक हूं, परम मोक्ष हूं, सतस्वरूप भगवान कनूं वो अणबे कागज लावणो, यानी अणबे री परवानगी लावणी, अणबे रो आदेश लावणो और जीवां ने तारणा रो ओहदो लावणो। कांई के ब्रह्म देश हूं जाय, अठूं नी, तीन लोक हूं नी, आनंद लोक, सतलोक, परम मोक्ष हूं, और वठे कुण आदेश देई? सतस्वरूप भगवान विराजमान, वे आदेश देई जीवां ने तारणा रो। जण कियो अणबे कागज लाव्या ब्रह्म देश हूं जाय, सो तारे सुखराम के जग में जीव अनंत। वे कितना जीवां ने तारणा रो ओहदो लाए, जग में जिता भी जीव आ जाई, अनंत, अनंत यानी जिनी कोई गिनती भी नी है। वे अगर वेणी शरण में आ जाई और निजमन दे दी, तो वेण सब जीवां ने आनंद लोक में पहुंचाई देई। कीकर पहुंचाई देई? भजन करवाई, छह पूरब रा न छह पश्चिम रा कंवल छेदन कराई और जीते जी सतस्वरूप भगवान रा दर्शन कराई देई, वेणा कनूं आशीर्वाद लिराई देई। तो वे साचा सतगुरु है। महाराज कांई कियो कि कनफू काकी क्या चली, सागे सतगुरु होय, अणबे बिन सुखराम कहे, तार सके नहीं कोई। महाराज के कान में मंत्र देवण वाला खूब गुरु आपने मिल जाला। वे कांई पेट भरे रो साधन रे वास्ते बैठा है, आपने कान में मंत्र दे दी, ये आपको कहना नहीं है, आपको रटना है। आ 108 बार रटना, 100 बार रटना, वे आपने बताई दी, बोले वेणी चलने वाली नी है। अगर अपने सागे सतगुरु जी महाराज नी है तो फिर कनफू काकी चलने वाली नी है, वे अपने आनंद लोक में नी ले जा सके। महाराज के अणबे बिना सुखराम के तार सके नहीं कोई। जिने अणबे री परवानगी नी है, आदेश नी है, तो आपने कोई तीन लोक में कोई नी तार सके। अणबे कागज हाथ दे, हरि भेज्या जग माय, सो हंसा कूं तारसी, सुखदेव कवे बजाय। महाराज के अणबे कागज हाथ दे, भगवान भेजिया, हरि अने परमात्मा भेजिया। कठ भेजिया? अठ जग में भेजिया, मृत्यु लोक में भेजिया। सो हंसा कूं तारसी सुखदेव बजाय। महाराज बजाय बजाय ने केवे, वे ज हंसा ने तारेला, आ नी आपरी आत्मा रे साथे धोखो रह जाला। तारण वाला वे ज है जिने अणबे री परवानगी हाथ में देन परमात्मा भेजिया है। जिण जन को ओहदो हुओ, हंस तारण को देख, तां संग सुखदेव उधरे, क्या ग्रही क्या भेख। अब महाराज के वेणी शरण में आवण वाला कुण कुण तीरी, वो भी महाराज खुलासो करे। कांई कियो, जिण जन को ओहदो हुओ, जिने वो आदेश रियो, हंस तारणा को देख, जो हंस ओहदो क्यों दिया करे परमात्मा? क्यों हंस रूपी आत्मा रे परमात्मा करुणा करे के हो परमात्मा, ए म्हाने अठे खूब दुख मिल रियो है, वो मिल रियो, जमा री त्रासना सुणे, वा करने महाराज आदेश देवे परमात्मा ने, जो ने ओहदो देवे कि भाई आप जाओ और मृत्यु लोक में हंस रूपी आत्मा ने भजन कराए आनंद लोक में लेन आवो। जण कांई कि जिण जन कूं ओदो हुओ हंस तारण कूं देख, हंसा ने देखने वास्ते वे ओदो दियो, एनो कष्ट देखने दियो। महाराज के तां संग सुखदेव उदरे, वेणे साथे, वेणे शरण में रेवणो, महाराज के सब उदर जावेला। उदर जावेला मतलब सब आनंद लोक में चले जावेला। कुण कुण? क्या गृही क्या भेष, चाहे गृहस्थी हो, चाहे भेखधारी भी हो, जो भेष पहन्योड़ा है, वे भी वेणी शरण में आ जाई, गृहस्थ धारण करियोड़ा है, कोई भी आ जाई, जो भी जीव वेणी शरण में आई, वेणे वे बिठाई, भजन कराई, छह पूरब रा न छह पश्चिम रा कवल छेदन कराई, जीते जी आनंद लोक में पहुंचाई दे। और तो और वे कांई बतावे कि तीन लोक को अरथ रे, काढ़े बहु विध जोय, चौथे पद बिन जाणिया, सुखदेव हद गुरु होय। महाराज कहे कि तीन लोक रो जो अर्थ काढ़ काढ़ ने बतावे, नाना प्रकार री अपने तीन लोक री भक्तियां बतावे। महाराज कहे वे तो कांई के वे चौथा लोक में नी पहुंच्योड़ा है। क्यों? अगर चौथा लोक में पहुंच्योड़ा रहता तो चौथा लोक री बात करता वे, और यूं कहता भाई मैं जी रास्ते पहुंच्यो जूं आपने भी ले जाऊं। महाराज कहे तीन लोक को अर्थ रे काढ़े बहुविध जोय, चौथे पद बिना जाणिया सुखदेव। महाराज कहे वे हद रा गुरु है, वे तीन लोक में राखण वाला है। तो महाराज एक हद गुरु पारख रो अंग भी लिखन गया। आपां इण बाद में हद गुरु पारख रो अंग भी लेवां कि हद में राखण वाला री परीक्षा कांई कांई वे कटाक तक अपने राखे। जो जन तारण आविया, ओदो ले जग माय, वांसूं मिल सुखराम कहै, नरकां एक न जाय। अब महाराज कांई कहे, जो जन तारण आविया, जो जन ओदो लेने अठे मृत्यु लोक में आया है ससरू भगवान हूं, महाराज कहे वांसूं मिलणो, यानी वेणी शरण में गियोड़ा, बोले के नरकां एक ही नी जावे। वेणी शरण में गियोड़ा नरकां एक ही क्यों नी जावे? क्यों कि वेणे परमात्मा रो आदेश है, ओदो है और वेणो बिड़द है कि भाई जो वेणी शरण में आवे, वेणो काम है, वेणो बिड़द है कि वे परमात्मा हूं भेंटो करवाई दे, आनंद लोक हूं मिलाई दे। जण महाराज के जिने ओदो दियोड़ो है, वेणे सतगुरु जी महाराज री शरण में जावां तो एक भी आपां नरक में नी जावां। जे जन तारण आविया, ज्यांरा ए नाण, सुखदेव मिलता प्रगटे, शिष में सायब जाण। देखो महाराज अपने किता बारीकी हूं समझावे कि आनी आपरी जीवात्मा धोखो खा जाला, क्योंकि वो मौसर अवसर आपने बार बार नी मिलेला। इण वास्ते मारो ज्ञान सुणो, कांई कियो कि जे जन तारण आविया ज्यांरा ए निशान है। कांई निशान है? कि सुखदेव मिलता प्रगटे, वेणी शरण हूं आपां शरण में जावां तो बोले के शिष में साहेब जाण, विने शिष्य में परमात्मा री प्राप्ति रह जाई। तो बोले के ए निशान है, अपने भी अगर ए निशान मिलाणा है सतगुरु जी महाराज करणा तो कांई मिलाणा है? सतगुरु जी महाराज बणावां तो अपने एक तो 33 कोटि प्रकार रा दर्शन रहणा चाहिए, छह पूरब रा कवल छेदन रहणा, छह पिछम रा कवल छेदन रहणा और जीते जी आनंद लोक में पहुंचाणा और ससरू भगवान रा दर्शन करावणा। जण महाराज के ए निशान है, ए एनाण है, अगर ए करवाई दे तो वेणे आप सतगुरु जी महाराज मानो, बाकी आपरी आत्मा रे साथ धोखो है। अणबे कागज बायरा, भावे साजन होय, वां संग सुखराम कहै, हंसो तिरयन कोय। महाराज के अणबे कागद बायरा भावे साजन होय, जिण कने अणबे री परवानगी नी है। महाराज के वां संग सुखराम के हंसो तिरन कोई, वेणे साथे पूरी जिंदगी बिताई दो भाई, पण वा हंस रूपी आत्मा नी तिरे, वेणो आत्म कल्याण नी रेवे। ज्यूं नर प्यादो शहर को, यूं अणबे बिन साध, सुखदेव साचन मानियो, सब मिथ्या के बात। महाराज केवे कि भाई कि ज्यूं नर प्यादो शहर को, ज्यूं अणबे बिन साध, जिण साध कने अणवे री परवानगी नी है, ज्यूं सिपाही वो जिण कने गिरफ्तारी वारंट नी रेवे और वो अपणे ठगण वास्ते आ जावे भाई, के भाई ले जावण वास्ते आ जावे और विण कने वारंट है ही नी, तो बोले वो अपणे साथे धोखो करियो। यूं री यूं वे साध जिण कने परमात्मा रो आदेश भी नी रे और अपणे शिष्य बणाई लेवे और बोले मैं आनंद लोक में ले जाऊं, तो बोले वे अपणी आत्मा रे साथ धोखो करण वाळा है। महाराज केवे, सुखदेव साच न मानी, वेणो साच आप कदेई मत मानो, सब मिथ्या के बात, वे सब झूठी बातां कह रिया है। परवाणा बिन भायरो प्यादो खेले घात, अणभे बिन सुख राम कहे, यूं शिष मिल अनजात। महाराज केवे के परवाणा बिन भायरो, जिण कने अणवे री परवाणगी नी है, प्यादो खेले घात, ज्यूं सिपाही घात खेले, ज्यूं ज्यूं वे साध भी अपणी आत्मा रे साथ घात खेल रिया है। महाराज के अणभे बिना सुख राम के, यूं शिष मिल अनजात। बोले अणवे री परवाणगी नी है तो फिर वो शिष्य कदेई नी तिरे, कभी भी विणो आत्मा रो कल्याण रेवण वाळो नी है। परवाणा ले आविया से जन जग मांय, सो ताकी विधि देत है सुखदेव बहुविध आय। महाराज के जो परवाणा देन आया से जन जग मांय, जो अणवे रा परवाणा लेन आया, महाराज केवे के वे सो ताकी विधि देत है सुखदेव बहुविध आय, अपणे बहुत विधि हूं, हंसा ने बहुत विधि हूं तरह तरह हूं समझाय ने ज्ञान रा माध्यम हूं समझाय और विधि अपणाय और वे आनंद लोक में पहुंचाई दी। क्योंकि वेण कने अणवे रो परवाण है, वेण बीच में कोई रोक टोक नी आवे, क्योंकि आदेश परमात्मा रो है। दरगाह सूं ले आविया सतगुरु पदवी संत, वे तारे सुख राम कहे, जग में जीव अनंत। अब महाराज कियो कि दरगाह सूं ले आविया, यानी परमात्मा रा देश सूं परमात्मा कनूं आदेश लेन आया तो वा सतगुरु पदवी, वेणे सतगुरु पदवी लेन आया वे, सतगुरु पदवी संत, वे संत सतगुरु जी री पदवी वेणे लागी। क्यों लागी? कि वे जीवां ने तार रिया है। तो महाराज के वे तारे सुख राम के, जग में जीव अनंत। जिणे महाराज रा घर री सतगुरु जी महाराज री पदवी है, वे जग में किता जीवां ने तारी? अनंत, जिणो कोई पार भी नी है, जिणी कोई गिनती भी नहीं है। अणभे री परवाणगी दीनी सिरजणहार, वे सतगुरु सुख राम कहे, तिरवो वांकी लार। अब महाराज कांई कियो, अणभे री परवाणगी दीनी सिरजणहार, यानी परमपिता परमेश्वर ससुरु भगवान अणभे री परवाणगी दी। महाराज के वे सतगुरु सुख राम के, तिरवो वांकी लार। अगर भवसागर ऊं पार रहणो है, अगर इण जन्म मरण में वापिस नी आणो है, इण दुख ऊं बारे आणो है, तो महाराज केवे के वे सतगुरु सुख राम के, तिरवो, वेणे लारे आपण वेणी शरण में जाणो पड़ी। तो आपणो आवागमन मिटी, बाकी आवागमन मिटण वाळो नी है। उमराव वकील रे हाकम बख्शी दीवान, सब ओहदा सुख राम कहे, नरपत के फुरमान। महाराज के उमराव, वकील, हाकम, बख्शी और दीवान, ये महाराज फरमावे कि ये सब पदाधिकारी राजा री आज्ञा से ही बनते हैं। यूं री सतगुरु जी महाराज जी जिणे अठे पदवी लागोड़ी है, वे परमात्मा रा आदेश हूं ही बणे है। जो मन ऊं कोई कह दे भाई कि नहीं, मैं सतगुरु हूँ, मैं गुरु हूँ, इतना शिष्य मुंड लूँ, वो मुंड लूँ, तो बोले कि आ मिथ्या बात है, वे सब झूठी बात कर रिया है। तो परमात्मा रा आदेश नी है, आज्ञा नी है, तो कोई नी बण सके। ये सबां रो काम अलग अलग है। महाराज कियो सब थे जिणे सतगुरु जी मान ने बैठा हो, वेणो काम ही अलग है। जिणो कांई काम है, कांई काम वे कर रिया। महाराज कांई कियो कि ब्रह्मा सिरजो रचण को विष्णु करण प्रतिपाल, शिव को रच्यो संघार को, इंद्र भसण मेघमाळ। अब महाराज केवे कि जो आप आशा लो भाई मैं ब्रह्मा जी री पूजा कर लूं, वेणी भक्ति कर लूं तो म्हारो आवागमन मिट जी, बोले नी मिटण वालो है। जण महाराज के एनो काम ही अलग है। कांई हो कि ब्रह्मा सिरजो रचण को, विष्णु करण प्रतिपाल। ब्रह्मा जी रो काम तो है सृष्टि की रचना करणा रो है, जीवां री उत्पत्ति करणा रो है, और विष्णु भगवान रो काम वेणी प्रतिपाल करणा रो है। शिव जी महाराज रो काम वेणो सार करणा रो है, बैलेंस बणायोड़ो राखणो है पृथ्वी माथे। और इंद्र भगवान रो कांई काम है? बारिश करवाणा रो। आपां इंद्र भगवान ने भक्ति करने कहता भाई के म्हारो आत्मा रो कल्याण कर दो, मने मोक्ष में करवा दो, भेज दो। वे बोले भाई नहीं, म्हारो काम तो है भाई बारिश करवाणा रो, म्हारी पूजा पाठ कराओ तो आपरे बारिश अणाई दूं, आप कहो तो बाढ़ भी अणाई दूं, परंतु आत्म कल्याण म्हारो रेवण वालो नी है। तो महाराज के एना काम अलग अलग है। आप एनी शरण में जाओ तो अपनो आत्म कल्याण रेवण वालो नी, एनो काम अलग है। ए एनी जगह एनो काम कर रिया है। और महाराज और कांई कियो कि पाप पुण्य के न्याय को सिरजा है धर्मराय, संत सिरजा सुखराम कहे, जीव उधारण काज। अब महाराज कांई कियो, पाप पुण्य के न्याय को, पाप पुण्य रो लेखो जोखो करने वास्ते धर्मराज जी है। और महाराज केवे संत सिरजा सुखराम के, जीव उधारण काज। अगर जीवां रो उद्धार करणो है तो सतगुरु सुखराम जी महाराज अठे अणवे री परवानगी लेन आया है, ओहदो लेन आया है। जिते वे हिया, जिते तो जीवां ने तारिया, फिर अठे वे सत्ता छोड़ने गया है और अणवे वाणी जी महाराज छोड़ने गया है। वे कांई कियो कि मैं तो चल्या अगम को भाई, ज्ञान धर्यो मर्त लोक के ताई, सुण सुण मेरो ज्ञान रे, करजो शब्द विचार, आईजो सब सत लोक में, मत पड़ रीजो हार। तो महाराज री सत्ता है, महाराज रो ज्ञान है, तो महाराज कहे कि म्हारो ज्ञान सुण, और मैं तो बठे आगम देश आनंद लोक में जा रियो हूँ, तो म्हारो ज्ञान सुण, समझ, और जठे मैं पहुंच्यो जठे आप भी भक्ति करने आप भी वठे आ जाइजो। आ बाजी, ओ मौको, ओ अवसर मिल्योड़ो, इन आप हारने मत आईजो। मौको कौन सो? मनुष्य जन्म अपने मिलियो, ओ अवसर, ओ मौको नी गमाणो है। तो महाराज सत्ता छोड़ने गया और सत्ता रो माध्यम महाराज बणाने गया। महाराज सत्ता है जो सतगुरु जी महाराज रा माध्यम अपने प्रगट रही। महाराज कियो, आपो को समझ सो कीजे, मैं उनमें हूँ भाया, आगे हंस तार ले गया, अब मैं तारण आया। इन वास्ते देहधारी सतगुरु जी महाराज भी अपने करना पड़ी। सत्ता देहधारी सतगुरु जी महाराज रा माध्यम अपने आई। तो वेणे धारण करो, देहधारी सतगुरु जी महाराज वेणे धारण करो, वेणे माध्यम ही सतगुरु सुखराम जी महाराज जी सत्ता अपने आवन वाली है और अपनो आत्म कल्याण रेवण वालो है। जो सतगुरु जी महाराज बिठायन भजन करायन कवल छेदन करायन जीते जी आनंद लोक में पहुंचा देवे। नौका संग सो दोय सो, लाखां तारे जाज। जन सुखिया गुरु ढूंढ का, करे आप रो काज। महाराज केवे जो नौका रूपी सतगुरु जी है, साध है, वे नौका में किताक मावे? 100-200 तार जावे। महाराज केवे के वे 100-200 जीवां ने उद्धार कर सके। और महाराज केवे के कोई ढूंढका रूपी सतगुरु रहे तो वो खुद रो कारज खुद ही करे, वे अणवे री परवानगी वे नी लेना वे। महाराज केवे वे जो जैसे ढूंढको रहे तो वो एक ही नदी में अटलू अटले पार रह सके। महाराज केवे के करे आपरो काज, वे अपनो काज करे। जणे महाराज केवे के जो नौका रूपी रहे तो वे 100-200 तार जाए और ढूंढका रूपी तो वो खुद अपनो आप ही तिरे। महाराज आगे कांई कियो, ए दोनों भव तारसी, एक सतगुरु एक जाज, गुण अवगुण देखे नहीं, भय बिड़द की लाज। महाराज केवे दोनों ही भव तारसी, एक सतगुरु जाज, सतगुरु जाज रूपी सतगुरु जी महाराज है तो जाज में आपां किते ही बैठ जावां तो हेंगां ने पार करवाए दे। महाराज केवे गुण अवगुण देखे नी, जाज में बैठा ना तो जाज यूं थोड़ी भाई के इन गुण अवगुण है तो इणने जहाज हूं नीचो पड़ जाई के समुद्र पार नी रेवे। बोले कि यूं री यूं वे ओदाधारी संत है, तो बोले जो शरण में आ जाई, बोले हेंगा ने भी वे तार देई। क्या सुकरत मुर देखिया, मिली संजीवण आय। सुखिया जे जीवे नहीं, तो बिड़द जड़ी को जाय। अब देखो महाराज कांई फरमावे कि भाई वे सतगुरु जी महाराज किणो गुण अवगुण नी देखे कि भाई के पहला केड़े ही कर्म करियोड़ा हो, केड़े ही काम करियोड़ा, निज मन हूं अर्पण रह जाई, तो वे सतगुरु जी महाराज वेने तार देई। महाराज उदाहरण देवे कि भाई जो संजीवनी जड़ी रहे, विनो काम कांई है? मुर्दा ने जीवित करना रो। अगर संजीवनी जड़ी है ने वा मुर्दा ने जीवित नी करे, तो विने संजीवनी जड़ी कुण कहे? विन मुर्दो वो केड़ो कर्म करियोड़ो, वा कर्म धर्म नी देखे। विनो काम कांई है? विने जीवित करना रो, तो जीवित करी। महाराज के यूं री यूं जो ओदाधारी सतगुरु जी महाराज है, वेणो काम कांई है? जीवां ने तारणा रो है, तो वे किणो ही धर्म कर्म नी देखे, केड़ा कर्म करियोड़ा, खोटा चोखा जो भी करियोड़ा है, निज मन हूं अर्पण रह जाओ, तो वेने तार देई। पारस परस्या गुण कहाँ, लोवा कंचन होय। पाण संग सुख राम कहै, पारस कहै न कोय। अब महाराज कांई केवे कि पारस है, पारस है जको उणो काम कांई है कि लोवा ने सोनो बणा देवे। तो महाराज के पारस परस्या गुण का, पारस में वो गुण है कि जो लोह वेणी टच में आ जावे तो विने सोनो बणा देवे। पाण संग सुख राम के पारस कहे न कोई, अगर विने साथे टच करनो अगर सोनो नी बणे तो विने पारस कुण केई? यूं री यूं अगर सतगुरु जी महाराज री शरण में जावां, ओदाधारी सतगुरु जी महाराज में, तो वे अपने नी तारी, तो फिर वेने सतगुरु जी महाराज कुण केई? निज लम सिस में जगे, काग पलट हुए हंस। वे सतगुरु सुख राम कहे, पार ब्रह्म का अंश। महाराज कहे, जो शिष्य घट में निज नाम की जागृति कर लेवे सतगुरु जी महाराज री शरण में जाय ने, महाराज केवे कि वे पार ब्रह्म रा अंश है। महाराज केवे कि अज्ञानी जीव काग रूपी रेवे, विने वे महाराज केवे कि वे सतगुरु जी महाराज सतगुरु विधि हूं भजन करवाए ने वेने हंस बणाई देवे, काग हूं हंस बणाई देवे। तो महाराज केवे वे साचा सतगुरु जी महाराज है। नीर सीर निरणा करे, वे साचा गुरु पीर। हंसा को सुख राम कहे, नाव चुगावे हीर। महाराज के नीर सीर यानी माया भ्रम रो निर्णय कर देवे। महाराज के वे ही सतगुरु जी महाराज है। महाराज के वे हंसों को निज नाम रूपी हीरा चुगा देवे, यानी सत शब्द की भक्ति करवाई देवे और कंवल छेदन करान जीते जी आनंद लोक में पहुंचा देवे। सुखिया संत साया पड़े, जमपुरी में आय। जीवां की ज्वाला बुझे, क्रोध जमा का जाय। महाराज केवे के वे सतगुरु जी महाराज किणो ही कर्म धर्म नी बैठे, वेणो वो पराक्रम है, वेणे वो आदेश है, ओहदो है। महाराज उदाहरण देवे कि राजा जनक रो विमान जमपुरी माथे रे निकलतो, जणे जमपुरी में जमदूत जीवां ने मारता, कूरता, जणे वो कुराळ मच्योड़ो हुयो। जणे वे राजा जनक प्रेस्तां ने पूछ्यो, भाई, अठे कांई है? बोले के अठे तो जमदूत जमा ने ठोकरिया है, मारिया, वो कुराळो है। जणे वे कियो के इने रोको, इण छाया, के बोले अबे इण माथे जावते ही छाया पड़ी, छाया पड़नो वो कुराळो बंद रह गयो। बंद रियो, जणे पूछ्यो, भाई, अबे वो कुराळो बंद क्यों रियो? कियो सा आपरी छाया में, इण विमान में वो पराक्रम है कि इण छाया माथे पड़नो भी वे जीवां री वाणी ज्वाला शांत रहेगी। जणे वे कांई कियो कि अठे विमान इने अठे ही रोको, के ठामो विमान पड़ो इण माई, धर्मराय पग पकड़िया आई। बठे कियो भाई विमान ठामो भाई, इनो इतो पराक्रम तो मैं जीवां रो उद्धार करूं। जणे धर्मराज जी पग पकड़िया आईने कि भाई ओ काम सा आपरो नी है। जणे कियो इण नरकुंड ने खाली करो। जणे धर्मराज ने नरकुंड खाली करनो पड़ियो। तो इता वे सतगुरु जी महाराज इत्ता वे, वण में वो पराक्रम है। तो बोले कि नरकुंड में वे केड़ा करणी करियोड़ा, केड़ा करियोड़ा वणा कर्म धर्म वे कीं नी देखिया, वण नरकुंड खाली करणो पड़्यो। यूं यूं आपां साचा सतगुरु जी महाराज री शरण में जावां तो कोई घबराणे री जरूरत नी है कि भाई पीछे मैं ए कर्म करिया, यूं करिया, वो करिया, कोई दिक्कत नी है। निज मन अर्पण रह जाओ और अपने आनंद लोक री प्राप्ति कर लो। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। सतगुरु भगवान ने धिन हो, धिन हो, धिन। महाराज तो अपने भेजे ही इण वास्ते ही है। महाराज वेणे यानी साचा सतगुरु जी महाराज ने अणवे री परवानगी देने भेजिया अपने वास्ते ही है। क्योंकि आपां परमात्मा करुणा करता, अरदास करता, जण भेजिया, जण कांई कियो कि जम जालम की त्रास सूं हंसा करी पुकार, सुखिया सायब आविया ले जन को अवतार। महाराज कहवे कि जब जीवां ने जमदूत ठोके मारे, हंस रूपी आत्मा ने त्रासना देवे, जण वे बापड़ा शरण में, किणी शरण में जावे? यही तो अठे ए सुख न दुख न सब ए बणाया है और यही अपने त्रासना दे रिया। जणे परमात्मा ने करुणा करे, जणे परमात्मा ने दया आवे, दया आवे जणे हंसा री पुकार सुणे वे, जण कियो सुखिया साहेब आविया ले जन को अवतार। जणे महाराज अठे अवतार लेने मृत्यु लोक में आया है और हंस रूपी आत्मा ने भजन कराए जीते जी आनंद लोक में पहुंचाई रिया है। कन फूंका गुरु हथ का भावे सो कर आय, सतगुरु बिन सुखराम काई सांसो कद अन जाय। अब महाराज के कन फूंका गुरु हद का, कान में जो मंत्र देवण वाला वे हद रा गुरु है। हद मतलब तीन लोक में राखण वाला है, मृत्यु लोक में राखण वाला है। तो बोले कि भावे सो कर आय, आप कितना भी कर लो, अपनो आत्म कल्याण रहण वालो नी है। महाराज के सतगुरु बिना सुखराम के सांसो कदे न जाय। अगर सतगुरु जी महाराज नी मिलिया तो आपरो सांसो जाण वालो नी है। असली सतगुरु जी महाराज मिली तो बिठाई, भजन कराई, 33 कोटि प्रकार रा देवी देवता रा तो दर्शन कराई और सतगुरु भगवान रा दर्शन करवाई दी और आनंद लोक में जीते जी पहुंचाई दी, तो अपने कोई सांसो नी रेवे। तो असली सतगुरु जी महाराज अपने ढूंढना जरूरी है। महाराज कांई कियो, सतगुरु जी महाराज किने जाणो, कांई कियो कि सतगुरु क्यों कर जाणिए आप पारख कहो मोय, ज्ञानी तो सुखराम कहे नाना विध का होय। महाराज कांई कहे, महाराज ने आसा की लिखणा की क्यों नौबत आई? क्योंकि जो ज्ञान देवण वाला ज्ञानी, नाना प्रकार का ज्ञानी है, वे खुद ही सतगुरु जी बणने बैठ जावे। प्रवचन कर दे, ज्ञान महाराज रो है, और कह दे भाई के वेणी मानन लाग जान, वे सतगुरु बनने बैठ जा और जीवां ने सबां ने तीन लोक में राख दे, हद में राख दे। जण महाराज के सतगुरु क्यों कर जाणिए आप पारख कहो मोई, आ परीक्षा है, ज्ञानी तो सुखराम के नाना विध का होई। तरह तरह रा ज्ञान देवण वाला तो आपने मिल जाला, परंतु सतगुरु जी महाराज विने जाणो जो बिठाए और छह पूर्व रा न छह पश्चिम रा कवल छेदन कराए देवे और जीते जी आनंद लोक में मिलाए देवे, वे सतगुरु जी महाराज है। आ सतगुरु की पारखा सुणजो चित दे कान, केवल बिन सुखराम कहे भजे न दूजो आन। महाराज के कान देने सब संसार वाला सुण लो, सतगुरु जी महाराज री आ ईज पारखा है, परीक्षा है कि एक राम जी महाराज री केवली भक्ति रे बिना वे किणी दूसरा ने नी माने, किणी आन देवता री भक्ति नी करे। दुआ बिन सुखराम कहे तार सके नहीं कोय, क्या गृही क्या बैरागरी भावे सा गुरु होय। महाराज केवे कि जो दुआ बिना सुखराम के तार सके नहीं कोई। सब सुण लो भाई, जिने ओहदो नी है, जिने अण वेरी परवानगी नी है। तो महाराज केवे नी तार सके, किया गृही बैराग रे, चाहे भेखधारी हो, बैरागी हो, गृहस्थी हो, चाहे किता भी गुरु कर लो, कोई अपने नी तार सकेला। तो आ महाराज सदगुरु पारख री परीक्षा बताई है। इति श्री सदगुरु पारख को अंग संपूर्णम। सदगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो, धिन। देखो, अपने सतगुरु जी महाराज रो, सतगुरु पारख रो अंग महाराज लिखन गया। क्यों लिखन गया? अपने वास्ते लिखन गया कि आनी आ जीव आत्मा धोखा में रह जाला, आनी ये नकली सतगुरु जी महाराज एने ठग लेला इन जीव आत्मा ने। तो अपने महाराज इतो अपने वास्ते करन गया, तो अपने महाराज रो ज्ञान सुननो है और असली सतगुरु जी महाराज री शरण में जाणो। जो अबे आपां ज्ञान सुनियो, असली सतगुरु जी महाराज री निचोड़ में आईज है, इनी समरी आईज है कि सता सतगुरु सुखराम जी महाराज जी चले, माध्यम सतगुरु जी महाराज देहधारी सतगुरु जी महाराज करां, जणे वा सता अपने प्रगट रही। तो वे काई करी, बिठाई, भजन कराए और छह पूर्व रा अपने कंवल छेदन कराए, छह पिछम रा कंवल छेदन कराए, जीते जी आनंद लोक में पहुंचाए दी और अपनो वो आवागमन जद मिटी, बाकी अपनो आवागमन मिटन वालो नी है। और सत आनंद लोक में, सतलोक में सतस्वरूप भगवान जो आदेश देवन वाला वेणे है, वे विराजमान है। वेणा दर्शन करवाई दे, वेणा कनु आशीर्वाद लेराई दे। तो आ सत्य भक्ति है, वे साचा सतगुरु जी महाराज है। तो अपने भी साचा सतगुरु जी महाराज धारण करना है और अपनो जीवन अमोलक जीवन है, जिन्हें सफल बनानो है। राम। राम सतगुरु देव जी महाराज ने धिन हो धिन। परम दयाल सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो धिन। आनंद सुख सम्राट सतगुरु सुखराम जी महाराज के ज्ञान स्वरूप भगवान ने धिन हो धिन। केवली भगवंता ने धिन हो धिन। जीवां तारण जहाज ने धिन हो धिन। मोक्ष रे मालका ने धिन हो धिन। अनंत कोटि संतां ने धिन हो धिन। राम सभा में राम जी राम राम मारो।